भी ॿुधाइनि ऐं रामचंद सोढे जे बारे में कुझु ॻाल्हाईंदे बि हाफ़िज़ निज़ाम आणींदो। अस्सलाम वालेकुम। हक मौजूद मुजरो सा या अली मदद साईं राम सिंह सोढे सां प्रीत प्यारे जी मारिफत मुंहिंजी मुलाक़ात थी। ऐं इहो तो महसूस करियां नथी वियो ही भई त साईं राम सिंह सोढे जे नाम तो करियां त जान जा हुई जीअरी विरची न वेठी, जान जा हुई जीअरी विरची न वेठी, वञी भूं वेठी सारी लेखे सजणे। रकीब जे इन बैत सां साईं राम सिंह पूरो निभायो ऐं साईं जी शख़्सियत मूंखे ॾाढो मुतासिर कयो। साईं जो हिते अचणु वरी हितां वञणु, मुंहिंजो हिकिड़ो शेर त जीअं तारीख़ जीअं का वीर वहंदी आहे, जीअं का वीर लहंदी आहे, ईअं तारीख़ ठहंदी आहे, ईअं तारीख़ ठहंदी आहे। साईं राम सिंह सां कुझु ईअं थियो आहे ऐं बहितरीनु इंसानु हो मुंहिंजी नज़र में। बेहतरीन इंसान वो है जो अमली तरह कम करे दे। अज ही दौर एड़ो दौर है जैमें गालियन करने वाला तो कई है पर अमल करने वाला तमाम घट है, बल्कि कलील है। इतना कलील है जो हाँ माफ़ कजो असी उन दौर में आयूँ असा एसेंबली मेंबर एसेंबली में पहुँचना है उते ऊठ खणंदा आहिनि, कसम खणंदा आहिनि पर वरी ऐलान पाण कंदा आहिनि विकामी आहे। अहिड़े दौर में असीं रहूं पिया ऐं उते हिकिड़ो ई मुड़ुस माण्हू पैदा थियो ऐं उनखे समाज त कोन सठो पर भॻवान बि असां वटि रहण न ॾिनो। शायदि उनखे असांखां वधीक प्यारो हो जो असांखे हिते ॾुख में छॾे साईं राम सिंह पाण वटि घुराए वरितईं। तमाम थोड़ा माण्हू हूंदा आहिनि जेके सच ॻाल्हाईंदा आहिनि। अॼुकल्ह आउं त ॾिसां थो जेको असांजो जेको दीन जी दावा कंदड़ आहे उहो बि मेंबर ते कूड़ वेठो करे। मुंहिंजी कुझु तबियत अहिड़ी आहे जो तव्हांखे छा ॿुधायां, कूड़ सही कोन सघंदो आहियां। मुंहिंजो हिकिड़ो शहर आहे जिते अलाह ॻोल्हण विस उते शैतान वेठो, जिथे अल्लाह ॻोल्हण विस उते शैतान वेठो हो, मुले जे रूप में जाते ॾिठमि त इंसान वेठो हो। अॼुकल्ह असां वटि मेंबरनि ते बि कूड़ थियनि, एसेंबली में बि कूड़ थियनि ऐं सच जो ॾाढो ॻाल्हि आहे ऐं सच ॾाढो ॾुखियो बि आहे। सच ते हलणु ॾाढो ॾुखियो बि आहे ऐं सभु को माण्हू सच ते हली सघे त हीअ दुनिया। मौलाना रूमी लिखियो आहे त कॾहिं 100 माकोड़ियूं गॾिजी पवनि त शींहं जी खल बि लाहे वठनि। असां में उहा ॿधी कान्हे का, असां वटि उहो रहबर कोन्हे को ऐं आऊं बि नाते ख़ुदि हिकिड़े अहिड़े मज़हब जो आहियां मूं ते माण्हू कई टिका टपड़ियूं कंदा आहिनि त आउं सची ॻाल्हि कंदो आहियां। पोइ इहो कोन्हे को जेको सभई माण्हू मूं सां मुतफ़िक़ हुजनि, ज़रूरु किन खे वणंदी किन खे कान बि वणंदी। सच त ॾाढो कड़ो आहे न, पर आऊं उन मसइले जो माण्हू आहियां त आऊं भक्ति ऐं वाइद खां घणो परते भॻो आहियां। आऊं भक्ति ऐं वाइद खां घणो परते भॻो आहियां। अमुन जी हद जिथे आहे उन हद में पुॻो आहियां। आऊं भक्ति ऐं वाइद खां घणो परते भॻो आहियां। न को शियो न को सुन्नी न का ॿी सोच मुंहिंजी आहे, जंहिंमें इंसानियत आहे उन जो भा सघो आहियां। आऊं भक्ति ऐं वाइद खां घणो परते भॻो आहियां। मूंखे दावत हुई कल्ह साईं सूर्य बादशाह जी। सूर्य बादशाह मुंहिंजो घटि किरदारु कोन हो पर ॿिन्ही प्रोग्रामनि ते वञणु मूं लाइ ॾुखियो हो। मुंहिंजी तबियत मूंखे इजाज़त उन्हनि दोस्तनि खे मूं चयो मुंहिंजो बाबा आऊं हिन दफ़े सूर्य बादशाह खां वधीक साईं राम सिंह सोढे खे तरजीह हुजां ऐं मूं ते काफ़ी दोस्त नाराज़ बि थिया। मुंहिंजो थियो त भले थियो पर हीअ हिकिड़ी अहिड़ी शख़्सियत हो जेको सिंध जा सूर्य बादशाह खां घटि कोन विढ़ियो हो। सूर्य बादशाह वटि अञा मुरीद हुआ
उन लश्कर बि हो सभु शइ हुई पर हीअ ख़ाली हथनि सां जे हेॾी सारी वेड़ कई ऐं उन वेड़ खे अमली जामो पाराए ॾेखारी उहो साईं राम सिंह सोढो हो। अञा थकल तव्हां थरवाल खे हिकिड़ो शेर थो ॿुधायां पोइ वरी आउं माज़रत पुछंदुसि त मुंहिंजी महबूब मिट्टी जी ज़मानत का बि कान्हे का। इहो आउं थर घुमाइणु आयुसि मूं ॾिठो त हितां मिटियूं खॼो पियूं मूंखे गस में कयूं पुछम किथां बि वञण जी पंजाब मुंहिंजी महबूब मिट्टी जी ज़मानत का बि कान्हे का हिते ग़ैर नसा किटी जी ज़मानत का बि कान्हे का। रुगो क्रिकेट कल्चर सुञाणप सिंध जी वेही हाणे डकर इटी जी ज़मानत का बि कान्हे का। कारूं दर पियो कटिजे ऐं रोही रोब वियो वधिजी हाणे हिन शहर मिठी जी ज़मानत का बि कान्हे का। अॼु बि असीं आया आहियूं ॾिठो त भिटूं कयूं जेके आहिनि से हमवार पियूं थियनि ऐं भिटी थर जी सूम आहे अलाए छो पियो हमवार थियनि का ख़बर कान्हे का। भली पागल पली आहे कठिन पिया पर हिते पंहिंजे घर जी बि घिटी जी ज़मानत का बि कान्हे का। चवे थो शेर जे हाफ़िज़ त चोरनि खे लॻे थी चिड़ चपनि सां ॻाल्हि चिटी जी बि ज़मानत का बि कान्हे का। मुंहिंजी महबूब मिट्टी जी ज़मानत का बि कान्हे का हिते ग़ैर नसा किटी जी ज़मानत का बि कान्हे का। मूंखे हिकिड़ो असांजो दोस्त गॾियो शायदि ठीकु माण्हू हो पर क्यों बि पंहिंजे मफ़ाद लाइ पोइ मूंखे ॾींहुं शेर ॿुधा मुंहिंजो पाणे वक़्तु तोखां पंहिंजो वेर वठंदो पाणे वक़्तु तोखां पंहिंजो वेर वठंदो उन खां सवाइ न ॿियो केरु वठंदो। दलालनि जे टोले जा ओता तला फुटंदो पाउ पीतो तोखां सेर वठंदो। उगाड़ी ते तारीख़ जॾहिं निकिरंदी तॾहिं तोखे तुंहिंजो खयल पेर वठंदो। ये अंधेर नगरी जी दुनिया आहे हिते सच खे कूड़ चौफेर वठंदो। हिलाली हरामी हलन कई पिया हाफ़िज़ को ईंदड़ नस्ल लाइ लिखी शेर वठंदो। पाणे वक़्तु तोखां पंहिंजो वेर वठंदो उन खां सवाइ न ॿियो केरु वठंदो। तव्हांजी महिरबानी। साईं फरमाईंदी आहे त किनी वटि घोट कान्हे का किनी लाइ रोज़ नई गाॾी किनी वटि घोट कान्हे का किनी लाइ रोज़ नई गाॾी ॿिन्ही जो साॻियो आहे ॾाढो ॿिन्ही जी साॻी आहे ॾाढी। उघाड़े पेरे भई आया हिते धरती जे दामन में वरी बेवाजिबी थी आहे विरासत ऐं विरहाङनि में हले पेरे उघाड़ो पियो अचे को पियो उॾामन में अरे थिए को 5 दफ़ा लाॾो न थी का हिकु दफ़ो लाॾी ॿिन्ही जो साॻियो आहे ॾाढो ॿिन्ही जी साॻी आहे ॾाढी। जमूरियत जूं बि कई जिन्सूं हिते जोड़ी न पिया जापिर नवां बिच हाणे न सदर जा बेड़ो ॿोड़ी न पिया जापिर बुनियादी हक़ वारनि खां त मोह मोड़ी न पिया जापिर। असांजे लीडरनि जी अखि गॾे कानी गॾे वाॾी किनी वटि घोट कान्हे का किनी लाइ रोज़ नई गाॾी। अमी जे मुड़ुसु माण्हू थियो त दुश्मन खां दरिया वारियूं असांजो कमु आहे घोड़ा घोड़ा करणु साईं राम सिंह खे ॿुधो न ॿुधो तव्हांजी मर्ज़ी आहे। अमी जे मुड़ुसु माण्हू थियो दरिया वारियूं ईअं मज़ूर थी वेंदा त कीअं था पोइ बचा पारियूं उन जो आसरो ई कहिड़ो थोराई जो आहे धारियूं। अमी हाफ़िज़ जे हिकु थी पहुत कान्हे का बि शइ आॾी किनी वटि घोट कान्हे का किनी लाइ रोज़ नई गाॾी ॿिन्ही जो साॻियो आहे ॾाढो ॿिन्ही जी साॻी आहे ॾाढी। महिरबानी।